शेर अफजल मरवत साहब, आज आपकी बर्थडे भी है, कितने साल के हो गए माशाल्लाह से? ऐसे लड़की उम्र छुपाती हैं, ये सेंस में बताइए कि अक्सर लड़कियां वो उम्र छुपा लेती हैं कि वो बताती नहीं है, उनसे उम्र नहीं पूछनी है, जो बंदे से सैलरी नहीं पूछनी चाहिए। आज आपने ओरिजिनल एज बताया सर। मैं अब क्या बताऊँ, बता दे डिसर्ट हो जाएंगे लोग। अंदाजे लगाएगा। अगर मैंने सही उम्र बता दी, इस पे भी मेरी ट्रॉलिंग शुरू है। आज बर्थडे के हिसाब से शेर सुना दे, कुछ ऐसी मोहब्बत भरी बात आपको हमेशा। शेर सुना। आप अग्रेसिव रहे, आज मोहब्बत बांटे। क्या मोहब्बत है सर, कॉलेज जमाने का स्कूल लेवल का कोई भी तो शेर याद होगा। बर्थडे सेलिब्रेट करते हैं आप? केक कटिंग सेरेमनी होती है आपकी? कभी जिंदगी में भाभी नहीं कटिंग नहीं करती केक? जिंदगी में कभी बर्थडे न मेरे बाप ने आज आप जाएं न मेरे यार जरा थोड़ा सा एक सवाल है, न मेरे वालिद साहब ने कभी मनाई है, न मेरे दादा ने मनाई है, न हमने ज़िंदगी में मनाई है। ये नई नस्ल जो है, ये बर्थडे और ये उनका अब ये एक नए कल्चर का हिस्सा बन गया है। हम पुराने दौर के साथ लगाव रखते हैं और अल्लाह करे ये एक साल जो गुजर गया बड़ा सख्त, बड़ा कठिन था। शेर व शायरी पसंद करते हैं बहुत ज़्यादा। ये ना आज आप जाएं और भाभी ने, घर वालों ने, बच्चों ने आपके लिए कुछ सरप्राइज गिफ्ट या सरप्राइज सेरेमनी रखी हो? नहीं, हमारे यहाँ तो शायद घर वाले याद ही नहीं रखते हैं। अच्छा, ईद आप फैमिली के साथ मनाते हैं या दोस्तों के साथ? मिक्स होता है। और अब की बार खान साहब भी जेल के अंदर है ईद के मौके पर, तो आप ईद के मौके पर खान साहब से मिलने जाएंगे और क्या एक्टिविटीज़ होंगी अब की बार? खान साहब जेल में अब की बार तो मेरा ख्याल है खान साहब अगर अडियाला जेल में हैं तो पाकिस्तान में ईद अडियाला जेल में ही होगी, बल्कि ईद है ही अडियाले की। पूरे कैदियों की जो हैं वारे न्यारे हो गए और खान साहब जो हैं, हमारी कोशिश होगी कि खान को ईद मुबारकबाद के लिए सर आज गुजारिश ये है, लोग हमें या तो सादा समझते हैं या जज्बाती समझते हैं या लोग हमें शायद बेवकूफ़ समझते हैं, लेकिन इन तमाम अहले दानिश को चैलेंज करके कहता हूँ कि आए कोई बता दे एक साल में किसी ने ऐसा कद काट निकाला है जो हमने निकाला, और कोई ये भी आके बता दें कि इस एक साल की जद्दोजहद में जो पज़िराई मोहब्बत कबूलियत हमें मिली है, कोई आ जाए ना हमारा असर बता दें, तो लिहाजा ना हम जाहिल हैं, ना हम एंग्री मैन हैं, और ना हम सोच के हवाले से या कद काट के हवाले से उन बोलों में शुमार होते हैं जो अब पुदकते हुए कोशिश कर रहे हैं बुलबुलों की तरह कि शायद इन हरकतों से हमारा कद गठा सके। अच्छा शेर अफजल मरवत साहब, अभी आपने कहा कि आप तमाम तरफ जो कारकुनान PTI कि वो जेल में खान साहब के साथ ईद गुजारेंगे, तो आप इस मौके पर क्या गिफ्ट करेंगे खान साहब को ईद के मौके पर? कोशिश होगी कि खान साहब को गले लगाएं। वो अमूमन परहेज़ करते हैं हाथ मिलाने से, ये इंटरेक्शन से, जो उसकी आदत है, लेकिन ईद पे जो हैं वो ज़रा प्यार नहीं, वो ईद पे जो हैं खुल के गले लगाते हैं। अच्छा सर, मरवत साहब कुछ नाक़िद कह रहे हैं कि शेर अफजल मरवत साहब को साइडलाइन किया जा रहा है और अभी फोकल पर्सनस की जो लिस्ट आई है उनमें 4 मज़ीद नामों का इजाफा हुआ है। अभी भी आप फोकल पर्सन है या नहीं है? इस ये वैसे देखिए, इतनी कोई बात ही नहीं है, ना इशूज़ है। 10 दफ़ा इस पर मैंने वजाहतें की है, ट्विटर पे की है। फोकल पर्सन क्या, ये गवर्नर स्टेट बैंक की कोई मनसब है कि जी पूरी बैंकिंग सरमायाकारी मैंने करनी है? वो 6 आदमियों से खान साहब की मुलाकात हफ्ते में हो सकती है, प्राइवेट जो सियासी लोग हैं। अब 6 फोकल पर्सन हो गए हैं और एक फोकल पर्सन एक आदमी का नाम दे सकता है, तो लिहाजा ये कोई सर कौन लोग हैं, ये क्यों लोग आपके साथ? कौन लोग हैं? मैं बताता हूँ, मैं बताता हूँ। नहीं, मरवत साहब बताने दीजिए। मरवत साहब नहीं बताना। वजह क्या, आखिर क्या आपकी मकबूलियत से खाइफ है? पहले अलीमा खान साहिबा को टारगेट किया गया, उसके बाद आपके खिलाफ इस तरह से खबरें चलाई गई कि कौन है, पार्टी के अंदर है ये लोग? ये एक सोची समझी साजिश है, लेकिन गुजारिश ये है कि हमारा काम ये नहीं है कि हम ये इन चीज़ों पे खबरें बनाएं। कोर कमेटी की अभी मीटिंग ख़त्म नहीं होती है कि मीडिया पे जनाब अली
بریکنگ نیوز چل رہی ہوتی ہے. یہ کس طرح مطلب یہ لوگ شامل ہو گئے ہیں جو ابھی اجلاس سے نکلے نہیں ہوتے ہیں کہ میڈیا میں خبریں، اور وہ بھی جھوٹ بول کے. اور قوم کو اور بالخصوص پی ٹی آئی ورکرز کو ادراک ہونا چاہیے کہ یہ جو ہماری ہر ایک بات مروڑ کے اور توڑ کے پیش کی جاتی ہے، اس سے پارٹی کو نقصان ہو رہا ہے. ہمارا کاز یہ نہیں ہے کہ کون سب سے پہلے میڈیا کو خبر دیں. ہمارا کاز یہ ہے کہ ہم کس طرح احتجاج کر سکتے ہیں، جلسے کر سکتے ہیں. اب ہم نے اسلام آباد میں جلسہ کرنا تھا، ایک جلسہ تو ہم نے رمضان میں کیا نہیں، اجازت ملی ہوئی ہے. 23 سے ہم 30 پہ لے گئے، 30 سے 6 پہ لے گئے، 6 سے نامعلوم تاریخ پہ چلی گئی. ہمارا کام یہ ہونا چاہیے مین فوکس. اور میرا تعلق صرف جلسے جلوس اور احتجاج کے ساتھ ہے. باقی مکمل اعتماد حاصل ہے خان صاحب کا آپ کو؟ یہ اعتماد جو ہیں یہی تو ہوتا ہے نا کہ ہم خان صاحب کے حکم پہ جو ان کی ہدایات ہوتی ہے، خان صاحب نے مجھے احتجاج کے فرائض دیے ہوئے ہیں، وہی میں کرنا چاہتا ہوں اور کر رہا ہوں. اور اگر دوست احباب کی خواہش ہے کہ احتجاج کو بھی وہ لیڈ کر لیں تو میں تو بار بار کہہ رہا ہوں کہ آئیں پنجاب میں نکلیں ہمارے ساتھ، اپنے والنٹیئر کر لیں. اور خان کی بھی خواہش ہے کہ پوری پارٹی جو ہیں پنجاب جائیں اور نکلیں. اچھا خان صاحب کو پتہ ہے کہ سازشوں کے حوالے سے جو میرے خیال میں آج آپ کی برتھ ڈے بھی ہے، لٹرلی یہ سوال بنتا ہے کہ بتائیے گا سر، یہ ریشمہ گلشاد وغیرہ جو سامنے نام آ چکے ہیں، کیا یہ ملبہ جو ہے پاکستان تحریک انصاف پہ تو نہیں ڈال دیا جائے گا؟ جو لٹرلی جو ہم موجودہ ہسٹری دیکھ رہے ہیں کہ پریس کانفرنسز آ جاتی ہیں، ان سے بیانات لیے جاتے ہیں، تو اگر یہ گرفتار ہو جاتے ہیں، پکڑے جاتے ہیں، تو یہ ملبہ پاکستان تحریک انصاف پہ تو نہیں ڈالا جا رہا؟ کیونکہ تارڑ صاحب کہہ چکے ہیں کہ پاکستان تحریک انصاف جو ہے وہ عدلیہ کے درمیان لڑائی کروانے جا رہی ہے. ہم 2 سالوں میں نہ کروا سکے، اب جب جج صاحبان کا خط آ گیا تو ہم لڑائی کروانے جا رہے ہیں. تحریک انصاف کا اتنا ہی کردار ہے ججز میٹر میں جتنا کسی عام پاکستانی کا یا کسی دوسرے پاکستانی پارٹی کا ہو سکتا ہے. ہم ایک آزاد مستحکم عدلیہ دیکھنا چاہتے ہیں، اس سے زیادہ ہمارا کوئی رول نہیں ہے. اچھا اتنا سنگین نوعیت کا معاملہ ہے، 1 مہینہ دے دیا گیا ہے، 29 اپریل تک اس کی سماعت چلی گئی ہے، یہ تو مشکل نہیں ہو جائے گا اس طرح؟ اب آج خان صاحب کے سیفر کے کیس میں بھی 16 اپریل کی تاریخ ہوئی ہے، جبکہ ابھی عید آنے میں کئی دن باقی ہیں. قوم ہیجان کی کیفیت میں ہیں، ان مقدمات کا تصفیہ چاہتی ہے، ان مقدمات کے نتائج دیکھنا چاہتی ہے. قوم منتظر ہیں کہ اسلام آباد ہائی کورٹ سیفر کیس کے جج کے فیصلے کے حوالے سے کیا کہتی ہے کہ خان صاحب کے ساتھ ظلم ہوا یا نہیں ہوا، ناانصافی ہوئی یا نہیں. اب اس میں یہ تاخیر جو ہے یہ. اچھا خان صاحب سے آپ کی ملاقاتیں بھی ہوئی ہیں، سازشیں کرنے والوں کے حوالے سے ان کو پتہ ہے کون لوگ ہیں یہ؟ یار یہ کتنی سازشیں ہیں، یہ کشمیر کے لیے تو سازش نہیں ہو رہی ہے نا. چھوڑو یار سازشوں کو، آگے چلو، رمضان کا مہینہ ہے.